दूसरे खातिर आज लड़ाई खातिर हो, क्योंकि राज हमारा हमर पूर्वज के बलिदान दे हो। तो इस राज्य में जे भी वैकेंसी होता है, इस राज्य में जे भी नीति नियम बनता है, वो हमारे खातिर बनना है। गुजरात के लोग यहाँ अरबपति बन गए, महाराष्ट्र के लोग यहाँ अरबपति बन गए, बंगाल के लोग यहाँ बाबू बन गए, बिहार के लोग यहाँ ठेकेदार और नेता बन गए, और झारखंड के लोग यदि प्रदेश चाहे तो मजदूर बन गए। कोयला के बात करबे तो देश में अव्वल, अभ्रक के बात करबे तो देश में अव्वल। आपको हमनी पहाड़ में परखोटी रांची में सरायकेला में सोना भी मिलल है, सिमडेगा लोहरदगा गुमला में हीरा पन्ना भी मिलल है कि नहीं? यानी हमनी के यहाँ के बने, हमनी के यहाँ के पर्वत में, हमनी के यहाँ पहाड़ में सोना चांदी हीरा पन्ना मोती कोयला अभ्रक चूना की ना है। लेकिन आज हमनी के लोग मजदूर बन के, आज हमनी के स्टूडेंट पलायन करके और परदेसिया यहाँ मजा कर है। कारण एक एगो लगे नीति नहीं बनल है, हमनी के शासन व्यवस्था है दुरुस्त न है। जल्दी नीति नियम बनता है, सारा शासन प्रशासन के व्यवस्था जब हमनी के पक्ष में बनता है, झारखंड में केवल और केवल हमनी के जोर चलता है। यह परिस्थिति गिला बदले खातिर आज हमनी अगुवाई करे है। हमनी के लीडर बने के शौक नहीं है। अगर सिर्फ लीडर बने के शौक रहता है तो बड़का बड़का पार्टी हमनी के फोन करा है कि बोलिए ना कौन लोकसभा लड़िएगा, बोलिए ना कौन विधानसभा लड़िएगा। हमनी एक के लाइन का लिए कि हमनी विधायक सांसद ना बने लियो, लेकिन आने वाला दिन हर एक झारखंडी विधायक सांसद से सवाल करतो, नहीं तो अखिया में अखिया डाल के बवाल करतो। हमनी नेता बनना है, आज कोई पार्टी में शामिल है जितना बड़का पार्टी में पैसों देता है, गाड़ियों देता है, टिकटों देता है कि धनबाद से लड़ी रे छोड़ा कि गिरिडीह से, अब यदि मन नहीं करा तो रांची राजधानी से लड़ेबो। लेकिन हमनी आयल है झारखंड के जो पीड़ा है, झारखंड के साथ जो अन्याय है, ओकर में चर्चा करे आयल है। 23 साल के झारखंड के हिसाब मांगे आयल है, हिसाब रांची दे या दिल्ली दे, हमने हिसाब मांगे आयल है। हमनी महाराष्ट्र के लिए मराठी आदमी के लिए सपोर्ट कर रहे, कहते हम लोग को पता ही नहीं कि झारखंड के लोगों के साथ इतना अन्याय, इतना जुल्म, इतना, तो आप बताएं तब हम लोग को मालूम चला कि झारखंड के साथ इतना अन्याय होता है। तो जिस दिन दिल्ली के राजधानी सदन में जाके हमने चर्चा करवाए, सदन में जाके गोविंदपुर के बाद, निरसा के बाद, झरिया के बाद, सिंदरी के बाद रखवाए, पूरा देश जानता है, पूरा दुनिया जानता है, तब नियम बनने से कोई रोक नहीं सकता है। माननीय श्री श्री पीएन सिंह साहब के बलिया घर लगो, यहाँ यदि कुछ हैबो करता है, आपदा विपदा भुखमरी बेरोजगारी कोई ऐसा माहौल, वो बलिया चली तो कोई कहाँ जीवे, कहाँ ना जाए पार में। इसी के साथ दादा को सम्मानित करते हुए हमारे कमेटी के मेंबर अनुरोध साहब, बहुत बहुत आभार बड़े भाई टाइगर जयराम मातो जी का। माइक के रुमाल बांधे का गलत नहीं बुझा, दो चार जन गुट्टा खाए के बोला हमरा गुट्टा खाए बर्दाश्त ना हो, तो बहुत गलत सोचो कि नहीं माइक के रुमाल खाए बांध चले, तो ऐसा कोनो बात ना कि गुट्टा खाए के बहुत धन्यवाद हो ना, तो गुट्टा खाए तो साथ भी राख लो कि गुट्टा हमरा पसंद ना। तो आज गोविंदपुर प्रखंड के रामपुर ना, रामपुर की इस माटी में जितना धन जुटा लहा और जे जे हमर से बड़ो लगा सोभिन के हमें एक संगे गोड़ लगाई है, जोड़ हाथ करायो आशीर्वाद देवा, हमें गिदर मानुस लगे। और जे जे हमर से छोटे लगा यानी जंगल गिला जंगला के आगू टाइम देखा पावे है, एकनी के हमें आशीर्वाद है, लेकिन तोहनी का आशीर्वाद दिया, तो तोहनी का आशीर्वाद के कारण ही हमने अपना फिट और तंदुरुस्त है। हालांकि कुछ ना तनी बढ़ाए चढ़ाए के कह दलो, कि डॉक्टर ने महा डॉक्टर बन जाओ, 7 को बीमारी है 15 को कह दो तो ठीक बात ना हो, ताकि पब्लिक हमसे बहुत प्रेम करे, अपनी चिंता कर ले। और डायरेक्ट दिल्ली से थोड़ी क्या है, हमने हार भी नहीं करे। दिल्ली में हमने कहले कुछ काम है, दिल्ली से डायरेक्ट धनबाद में उतरते हुए यहाँ हमें आ गए। तो आज हमें बुझा पा रही है कि हमसे पहले जितना भी वक्ता के लिए अपन बात के रखला तो तो बुझी गया बा। अरे ठीक है, बड़ो बड़ो वक्ता के लिए रखला ये बात ठीक है, ये नूनी टीचर कथा के लिए रखले बुझे पार लागना, ये छोटा मोटा गिदर नहीं जे बात कर रखले नोमा क्लास बेटी चोटी जन बात के लिए बुझावला बुझे पार लागना। आज मोटा मोटी हमें एक गिदर किसी उदाहरण दे, नोमा क्लास पढ़ो है, पढ़ने में तो तेज है, तोहरानियो जितना पैसा ला सो भी घरे गिदर पढ़ो, पढ़ाई लिखाई करो ना, सो भी घरे गिदर स्कूल कॉलेज पढ़े ले जाओ। की सोची के अपनी के स्कूल पढ़ाए लग, कोनो तो सोची के पढ़ाए लग ना, कोई नहीं खाए है, कोई अभी दुर्गा पूजा है तो दिवाली है तो सोहराई है तो ईद है तो कोई नहीं पीढ़ी के, कोई नहीं नया कपड़ा लेके गिदर गिला के नया कपड़ा लेके देही, कोई नहीं खाए के मतलब बिहाने भोरे उठी के टिफिन बनाई के बेगे भरी के देही, स्कूल पढ़ाई की खातिर कि गिदर नहीं पढ़ता है, 10वां पास करते हैं, 12वां पास करते हैं, बीए करते हैं, एमए करता है, और एक दिन कम से कम बड़ो भाई ने अपना बेस्ट काम करता है ताकि अपना परिवार से ठीक से चले। हमारी हटे सोचा हटे सोच नहीं ना पढ़ने पढ़ ले, लेकिन आज हमारा सरकार की को कि भाई तोनी मुर्गी बेच, छतरी बेच, कपड़ो बेच, है अपनी सरकार में करो। पहली बात तो तोनी मनवा की सरकार ने अपना किधर जाके पढ़ाए बाद एमए बीए कराए बाद सरकार ने जब कहा कि मुर्गी पालन करा, यह सही बात लगे नहीं ना, तो रामपुर लोग की बात नहीं ना माना, नहीं माना जाए। लेकिन रामपुर में एक लोग कहा सरकार बात का माना लो, तो हमारा वर्तमान के दोस्त विकास खाता लगो कि मुर्गी पालन करो। तो खैर एक बात पूरे वाले क्योंकि विकास खाता ही खाता लिखो अगर माया सोरेन लिखो तो हेमंत सोरेन कहने के माया के रिलेशन में लगे तो मामा भले तक लगे बापे साला भले संभावना है, से खाली बात माना से खाली माना। अभी तक हमनी सरकार योजना लेके लो, बड़का बड़का बैनर लगाए लो, बैनर में लिख लो सोना सोना धोती साड़ी योजना, यानी हमनी झारखंडी लोग की कितने हो धोती साड़ी लेकर बांटो। एक बात बताओ, हमनी क्या किधर दूसर में पढ़ने वाला एमए बीए करने वाला हमनी के कैसे मास्टर नहीं बनते, हमनी पढ़े कैसे डॉक्टर नहीं बनता है, कैसे वकील बनता है, एकदम रास्ता मिलना चाहिए। लेकिन सरकार की करो ना तो लेके धोती साड़ी के बाद तो कहीं तो जाएंगे मुर्गी पालन कर, सुअर पालन कर। अरे भाई सरकार के आप तो बताओ, क्योंकि आज हमनी के बोले सीखे तो आज हमनी के लड़े सीखे तो मैं तो आने वाला 20-22 बच्चर बाद एक झारखंड में हमनी शरणार्थी बन के रह गया। शरणार्थी के मतलब स्टेशन में गुलगुलिया के निकला, रेलवे स्टेशन में चाहे कोई बस स्टैंड में, ओकर घर द्वार नहीं रहे, बेचारा मांगी भूली के खाए। तो सही है कि लोग के लिए घर द्वार ना हले, तो भी घर द्वार हले, लेकिन आज सरकार के नियम है माने ठीक ठाक, आज अपनी खेती बाड़ी बेच के, घर द्वार बेच के, नौकरी चाकरी खत्म करके आज 10 ठोकर खा रहा है। आज कोई बंजारा बन के है, कोई गुलगुलिया बन के है। आज यदि आज हम ही नहीं चलवा तो आने वाला 20 साल बाद आरक्षण 33 दे चाहे 43 दे या 53 दे, जब तक वहां पर नहीं कभी कि झारखंडी महिला तब तक मुकाबला नहीं करे पड़ता। तो बतवा अभी धनबाद में जितना बिहार यूपी बंगाल से आए के जितना अपनी कर पत्नी गिला अपनी घर बेटी छोड़ा गिला तेज तरारो हमनी मुकाबला करे पारबी? ईमानदारी से बताओ। हमनी खेती बाड़ी करे वाला, हमनी बने खेरा झोरा करे वाला, ठीक है माने तो हमनी पूर्व जिला करल इला से स्वीकार करे। तो हमनी एक बेंच में एक स्कूल में एक यूनिफॉर्म के अपनी मुकाबला नहीं कर सकलिए, क्योंकि अपनी दिमाग तेज है। कई हजार साल पहले से अपनी के जिला में अपनी के राज्य में स्कूल कॉलेज की स्थापना है। हमने क्या 1960 में पहला विश्वविद्यालय बना। तो सही खातिर आज लड़ाई काफी हो कि चूंकि राज हमारा हो, हमार पूर्वज के बलिदान दे रहा हो, तो इस राज्य में जो भी वैकेंसी होता है, इस राज्य में जो भी नीति नियम बनता है वो हमारे खातिर बनना है। लेकिन आज चारों तरफ से देख रहा था इस राज्य के लूट के खुला छूट। इस लड़ाई की शुरुआत कर भाषा के लिए, क्योंकि आज 2 साल भाई गए, 2 बच्चा पहले तो नहीं गया कहते हैं हमसे ना भाई नहीं कर लगे। हां मुखिया जी है करे लगो ना, 2 बच्चा पहले है कहते हैं हमें पहले मीटिंग कर लिए तखन लोग के अपना हमने के नहीं जाना हाल चीना। इस लड़ाई का स्टार्ट कर ले भाषा के लिए। तो भाई थोड़ा सा उठावे कोशिश करबो कि भाषा बाँचले मानुष कैसे बाँचे, क्योंकि अब नवंबर के महीना भी आई गया है, कुछ दिन बाद सॉरी अक्टूबर है ना, कुछ दिन बाद नवंबर रहते ब्याह शादी का नेक नियम चलते हैं। देखिए हमने नेक में है सकल स्वाभाविक नियम नहीं लगे तो खातिर माफी करिया, लेकिन हम उदाहरण दे हमरा के एगो नेक है जकर चाहे चौक पूरक समय आओ, ताकि भाषा के मतलब की लगो, भाषा बाँचले मानुष कैसे बाँचे, भाषा हराई गए दिशा कैसे हराई जाए, इटा बुझाए के चेष्टा करायो। तो एगो चौक पूरक समय आए, चौक पुरिया नहीं ले बड़ी चौक पुरिया ना, तो एगो चौक पूरक टाइम आवे। अच्छा एक बात बताओ कि चौक पूरक अधिकार ककर है? शोभिन चौक पूरे पड़ते है, नूनी जिला के चौक पूरे मौका दबा नहीं दबा, चौक पूरक अधिकार शोभिन नहीं है। तो चौक तक क्या पूरता है बापे बहन की जकरा हमने पुआ कहा है, सही बात लगे। अब चूंकि आधुनिक कालों इधर जिला में आंटी सिखा, ताकि हम भाषा के बात कर रही हो, भाषा बचले दिशा कैसे बह जाए, भाषा हेरा ले दिशा कैसे हेराए, ये बात है मुझे। क्योंकि आजू कालो कितना गिरा रहा है चेगर गिला जादू वाले बेसाला तो तेरा तेरा खबर बने गया। तो इतनी जानो आंटी मैया के छोड़ के बहनिया के छोड़ के बाकी सब आंटी, मामियो आंटी, ककियो आंटी, मौसियो आंटी, फुफाइयो आंटी, सब के इतनी आंटी बुझो। मोबाइल वाला तो वीडियो वाला अलग थोड़े नहीं तो आंटी। अब थोड़ा सा समाज चौक पूरे टाइम कोई नूनी डी के डाकी के कामी के जो नूनो चाहे जो नूनी कोई आंटी डी के डाकी के ले आंटी बुझो कि आंटी डी के डाकी के अपना चौक पूरे का। अब चूंकि आंटी मैंने काकी भी जानो है, काकी के हाथ का थरी के टानी के लाया लो चौक पूरे देवी नहीं देवी, घोरी के गेलो तो घोरी के मामी के धरी के लाया लो मामी के चौक पूरे देवी नहीं देवी। लास्टे तोरा अपना फरछाई के कहे तो कि जंटी तोर बापे बहिन लगो, जंटी रिश्ता तोर पीसी लगो, फुआ लगो, फुफू लगो, नाना लगो, ओकरे धरी के आओ ओहे चौक का पूरे पर दो। यानी एक तनी हमनी भाषा की गड़बड़ भई गेल। फुआ के जगह आंटी, उतने जितना अक्षर से फुआ है उतने अक्षर से आंटी है वह। एक तनी भाषा की गड़बड़ भई गेल है तो ते रास्ता की गड़बड़ भई गेल। भेल लेकिन भेल लगो भाषा तोर भाषा जैसने हो, तोर भाषा बहुत मधुर हो, तोर भाषा बहुत सुंदर हो, अपन भाषा के बचाए के रखिया। अच्छा यहाँ चूंकि बौनधारी है सभा हो रहा तो नहीं कौवा देखला, कौवा देखला रामपुर लोग नोनी के कौवा देखला। अच्छा कौवा कर घेटाई पाघा देखला, क्यों कौवा कर घेटाई चाहे घोड़े के पाघा देखला नहीं देखला ना, माने के बांधी के रखला जैसे घरे मुर्गा मुर्गी बांधी के रखिया, छगरी पठो बांधी के रखिया, तो तोहनी के कौवा के बांधी के घर रखला नहीं रखला ना। काहे पता हो ये कौवा के काव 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 जो कर है ना, इटा पर मायक भाषा लगे, यानी मायक भाषा लगे और कौवा के मायक भाषा बच के है सही खातिर आजाद है, ओकर जहां मन कर है जन गाछ के ऊपर मन कर है सही गाछ वैसा है, जन बांध तक पानी पिए के मन कर है सही बांध तक सही जोरिया तक पानी पिए का है। ने अपन मायक भाषा बजतै। सुगा देखलक, सुगा सुगा टेव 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 करे, लेकिन लोके ओकरा धरी के मोचरी के डेनखा गिला पटकी के भांगी के घेंचते पाघा बांधी के ओकरा भौरी के रखे, कहे कोई लोके भाषा नकल करे, लोके भाषा नकल करे, सही खातिर ओकरा लोके घेंचाई बांधी के गोड़े बांधी के डेनखा गिला पटकी के मोचरी के भांगी के ऊपर से पिंजरा भौरी के रखे। यहाँ तो झारखंडी के सीखे तो यदि आजाद रहे को कोकरो गोड़ में धरे कहो, आजाद रहे कहो तो भले गांव काम कर, लेकिन कौआ नियन अपन मायक भाषा और अपन बाप के चास बचाए के रख। यदि नकल करभा तो आधे सुगाटा नियन लोके पटकी के मोचरी के भांगी के भोरी के राखी देतो। हटाए ना भले आज 23 साल में झारखंडी जिला संगे हटाए भेलै। देखनी परदेसिया के काका कहथिन बाप के बाप काय में लाज लगो, पीएमसी में निका का लगो। अब 15 साल से सांसद है तो काका ही बुझबे ना। 15 साल से जब लोग यहाँ एमपी बनी गया है तो काका ही लगे। तो सही खातिर मोचरी के भांगी के चौथी के पाई किला अब एमपी के रामपुर बोन के ढुकाई के रखी देता। और ओकर बेटा कहाँ पढ़ो बताओ, दिल्ली में शायद वकील के कि जज के पढ़ाई पड़ा। एक दिन पेपर में देखा लगे ओकर बेटा दिल्ली में पढ़ा आ तोने किया रास्ता में कोई स्कूल कॉलेज जाए खातिर कहे न परदेसिया के काका कहलाए। देखा एक बात सीधा जाना, परदेसिया परदेसिया लगाए तोर दर्द का तोर पीड़ा का नाय बुझतो। एगो कहावत हले ना कि यार नीरा महीना ना जेठ महीना जमाई आरो ससुर घर, कैसे हले कहावत ने कि नीरा भादर महीना जे अभी हले कि भादर महीना के होते आरो जमाई ससुर घर, जे गोरु पाखा धरा जाथिन ना कहले जैसे नहीं अपन बापे खा लास्ट चले ना चल रहे दुनिया स्टेज बैठा सभी पीछे आगे उन लोग बैठा दो, इधर से बैठा ना ए पेछुआ थोड़ा ए दिनेश सर थोड़ा पीछे के बैठा, दीदी से बगल बैठा, दीदी यहां बैठा ना ऊपर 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 कह के लेखी साहब भेंडी साहब एटा तो झारखंडी ई लगे जगह देवे ना बैसतो, एटा हमरा नहीं झारखंडी मानुस देखने के जगह देवे ना दरी बिछाई के तो ना अपनी बैसल खड़े रह गए। आप जगह छीने कोशिश कर, यदि नहीं दरी बिछाई ला तो अपन गमछा बिछाई के बैसे कोशिश कर। 23 साल से हमने खनिज संपदा लोग के लूटी लेला है, अब आप पीछू नहीं हटिया। अभी यदि पीछू हटी गेला तो आने वाला पीढ़ी दिल्ली में, गुजरात में, बम्बई में, सूरत में जाके नौकरी करतो और परदेसिया यहाँ के कोयला के लाखों टका अरबों टका कमाइतो। तो हमनी के बात बतइयो, चूंकि रोड के बात है, रोडवा दिल्ली जा है, यानी तोहनी के दिल्ली का रास्ता लोग देखाई लो, कहे पता हो तोहनी के लोग दिल्ली के रास्ता देखाई लो कि झारखंड लोग गिला दिल्ली जाता की बनी के मजदूर बनी के नहीं सांसद बनी के दिल्ली जाता, लेकिन अखनी मजदूर बनी के दिल्ली गेला। हमें 3 दिन दिल्ली रहिए, बहुत सारा झारखंड के लड़का सबके झारखंड के मिल लिए, तो टैक्सी ड्राइवर बहुत सारा, कोई होटल मैनेजमेंट में, बहुत सारा कोई छोटे मोटे दुकान में। अच्छा एक बात बताओ कि दिल्ली के लोग यहाँ ना है, दिल्ली के लोग भी झारखंड में रहा है तो उन्हीं जानकारी खातिर, महाराष्ट्र के लोग भी झारखंड में रहा है, गुजरात के लोग भी झारखंड में रहा है, लेकिन अपनी अधिकारी बन के है, अपनी करोड़पति बन के है, हमने नियर मजदूर बन के ना है। महाराष्ट्र के यहाँ सैकड़ों आदमी मिलता है, लेकिन वो की मिलता अचार, कोई कंपनी के अचार लगे, किसी कंपनी में जीएम हो, किसी कंपनी में एमडी हो, किसी कंपनी में सीएम हो, किसी कंपनी में सुपरवाइजर हो, महाराष्ट्र के आदमी है झारखंड में, लेकिन वो बालू नहीं ढो है, ना गिट्टी छड़ी, ना रोड के काम कर रहा है, वो अधिकारी बन के है। गुजरात के लोग भी झारखंड में है, लेकिन सब बड़ा बड़ा बिजनेस के रूप में है। अबरी तो आधा से ज्यादा मधुबन के खाए गए थी, नोच के चबाई के चोच के हमने मधुबन के खाए गए आधा से ज्यादा गुजरात के लोग। यानी गुजरात के लोग यहाँ अरबपति बन के, महाराष्ट्र के लोग यहाँ अरबपति बन के, बंगाल के लोग यहाँ बाबू बन के, बिहार के लोग यहाँ ठेकेदार और नेता बन के, और झारखंड के लोग यदि 7 दिन में हमने 42 गो सभा कर ले, जैसे आज तोहनी बीच कर हो। हमने लोग मजदूर बनी क्या हो, कहे की कारण लगाए नोनी डी तोहनी के बुझाल। हम बार बार एकरे उदाहरण देबो ताकि बाकी के बड़ा लीडर लगाए, ओकरा प्रोत्साहन करे के बात है। एक एक चीज कहलो कि हमने किया की नहीं है। कोयला के बात करबे तो देश में अव्वल, अभ्रक के बात करबे तो देश में अव्वल। आपको हमने पहाड़ में करखोटी, रांची में, सरायकेला में सोना भी मिलल है, सिमडेगा, लोहरदगा, गुमला में हीरा पन्ना भी मिलल है कि नहीं? यानी हमने यहाँ के बने, हमने यहाँ के पर्वत में, हमने यहाँ पहाड़ में सोना, चांदी, हीरा, पन्ना, मोती, कोयला, अभ्रक, चूना की न है। लेकिन आज हमने लोग मजदूर बन के, आज हमने के स्टूडेंट पलायन करके और परदेसिया यहाँ मजा कर है। कारण एक एगो लगाए नीति नहीं बनल है। हमने जो शासन व्यवस्था है दुरुस्त न है। शासन बुझा, शासन आप तोहनी के खाली चूल्हा चौकी नहीं बुझना हो, तोहनी खाली अभी चूल्हा चौकी बुझल है। आप तोहनी और चूल्हा जे आग बहारा है ना, से आग को बुझे को 2-4 गो मूड़ी ढूंढसे है। तो तोहनी खाली अब चूल्हा चौकी नहीं, चूल्हा नहीं आग है, आग हद का है लाल लाल, उठाई हमने मूड़ी ढूंढसी है, एगो दुगो मूड़ी ढूंढसे है। तो अब ककर से बादे कहबो ना तो मीडिया अभी चला देतो, जरा मां तो भड़काऊ भाषण देता है। ठीक बादे कथा कहबै, क्योंकि एखन कागज कलम के समय लगाए, कॉपी कलम के समय लगाए, नियम कानून के समय लगाए। तो आज तोहनी को शासन के मने बुझे तो वोट के मने बुझे तो शासन मने नेता गिला, शासन के मने नेता गिला। हमनी कार भविष्य जब भी सुधरतो तो नियम से सुधरतो, और नियम बनवे के अधिकार भेल है नेता गिला में। हमें आप कोई नियम नहीं बना सकल है, हमें आप कोई अपन घारे नियम चला सकल है। तो चलवा अभी ना जैसे ना ए जी सब्जी लेके आइएगा तो लेके आए ना, तो इटा तो घारे चला सकल है। देश के चलाए खातिर, राज्य के चलाए खातिर, जिला के चलाए खातिर, प्रखंड के चलाए खातिर नियम भेवा है। नियम कागज में लिखा है, और वो कागज की तैयार भेवा है रांची के विधानसभा में, वो कागज की तैयार भेवा है राजधानी दिल्ली के लोकसभा में, राज्यसभा में। वहां लोग के पहुंचुए तो वहां अपन लोग के पठाले है तो नहीं तो एक दिन कुछ नहीं बाजतो। आज हमने शासन प्रशासन ठीक नहीं रहे के कारण आज हमने लोग, हमने गिदर, हमने भाई, हमने बहन पढ़ाई लिखाई करल बाद, बड़ा बड़ा डिग्री लेल बाद सब कहा प्रदेश खटे जा हो। एके दुगा हो जहिया हाल फिलहाल गाँव में अपन नौकरी कर लो। एगो हमने के पर्वत कुमार है, वो NCL में अपन मेहनत के दम में अपन स्थान हासिल कर ले। हमें मंच के माध्यम से बहुत धन्यवाद देवे। यह पंचायत के किधर लगे, यह पंचायत के छुआ लगे। तो ऐसा बहुत कम मौका हमने के मिलो हो कि अपन काबिलियत के दम पे, अपन पढ़ाई लिखाई के जोर से हमने कोई अधिकारी बने पर रहा, हमने कोई कंपनी में जाए के कोई बाबू बने पर रहा, या जाए के कोई वीडियो सीओ बने पर रहा। हालांकि अब समय घुरल है, 2-4 गो हमने सीओ वीडियो भी बनल, थाना प्रभारी भी बनल। जल्दी नीति नियम बनता है, सारा शासन प्रशासन के व्यवस्था जब हमने पक्ष में बताए, झारखंड में केवल और केवल हमने जोर चलते कहे ना चलते भाई, हमने जोर कहे ना चलता है। ए चंगर गिला कहां जाए लगला, ए नूनी साहब कहां जाएंगे? और ऊपर साल हाँ पीला पीली के तो चिन्ही तो लगो, स्कूल जाए ना कोई, स्कूल का गाड़ी का रंग की लगे पीला, पीला कहा लगे बताओ ना, बड़ी जल्दी नजर आए तो अनारो पीला नजर आए तो, आ कुआसा रानो पीला नजर आए तो, और नूनी तो पीला पीला ले नजर तो ऊपर से टाइगर लगियो तो टाइगर का नजर तो खराब ना हो। तो यदि करिया सादा पीन गए तो पार भई पीला पीला और हमारा ऊपर से पार आवे नूनी ओए चुपचाप। कौन क्लास से पढ़ा? पांचवा। ये लड़ाई की हमें लड़ाई है ना नूनी, इस 7 को बीमारी लेके दिल्ली से बिना खाइले पीले उन्हीं के बताए दे दिल्ली हमनी आए के केवल 2-4 को केला और पी के यहाँ लियो घर जाए मौका नहीं मिल और नींद में खाना नहीं ढुकाइत रहा तो की खातिर दौड़ा है अपना पता हो तोहनी खातिर कि तो आज पांचवा में है नोनी छठा पास करबे सातवां पास करबे आठवां पास करबे नौवां करबे दसवां करबे फिर 11 12 करके कॉलेज में जब तो पढ़ लिख के आगू बढ़बे तब तो वीडियो बनबे सीओ बनबे मास्टर नहीं बनबे सही खातिर हमनी लड़ाई है नहीं तो तोरा पांचवा पढ़ा लेतो मैट्रिक पास करा लेतो पेपर में नाम है तो कि रामपुर के फलना बेटी छोटी 420 नंबर आनल 5 साल बाद गिरफ्ती हराई गेल लगे कि नहीं मैट्रिक में पास करा तखन पेपर में फोटो आवे है कि गिरफ्ती 400 नंबर आनल गिरफ्त नहीं 390 नंबर आनल स्कूल टॉप कर लाए जिला टॉप कर लाए गांव में नंबर आनल सबसे ज्यादा लेकिन हो किधर का हो किधर थी 5 साल भेवत भेवत नौकरी तलाश करते करते चूल अधाउड़ी गेलो पेट पर जाके आधा फूली गेलो मोटाई गेलो कि बाप कते मोटा लोग लगाए आंख के रोशनी चल गेलो कहे नौकरी नहीं मिल तोरा पढ़ाई गरीब पढ़ाई लेलो लेकिन जखन नौकरी दिए बारी अयलै तखन कहलो मुर्गी बेच चेंगना बेच डीम बेच यह गिला कहलो तुम्हारे मुंह सरकार भाई मारा साहब यह खातिर हमने किधर बुतरू गिला के पढ़ा लिए MA BA करा लिए कर्जा लेके 7 आना डेगी के हमरा खाने आनी दिए हमर माँ भात पसंद नहीं लगा हले तो चटनी हमें अपन गोतनिया से मांगी के आनी दिए आचार बड़की से छोटकी कर आलू भरता यह दिन खातिर कि मुर्गिया बेच चेंगनवा बेच बिल्कुल नहीं राज हमार लगाई पहला अधिकार हमरा मिलना चाहिए यदि हम पढ़ाई लिखाई कर लिए तो मास्टरनी भी हमें बनबै और हाथे 2-4 गो दीदी लाठी लेके बैसल पुलिस भी हम ही बनबै ये यूपी बिहार बंगाल गिला खातिर की ना देख दीदी गिला जब नाम ले तो अखनी को दर्द हम बुझाए ओखनियो जाना है कि हमनी अभी फिलहाल एक पुलिसकर्मी के रूप में ही है लेकिन अगर सरकार नियम बनाता है तो ओकरा यहाँ से सब इंस्पेक्टर बने के मौका मिलता है इंस्पेक्टर बने के मौका मिलता है लेकिन आज झारखंड राज्य में इतना दुर्भाग्य हो अगर यहाँ प्रमोशन भी व्यवहार तो झारखंडी के प्रमोशन न हो पूछ ले जितना पुलिस के लाए पूछिए नहीं प्रमोशन ना हो तो इतना नहीं कि जे लोग के लिए सरकारी नौकरी करे अपनी खुश है कभी नहीं जे लोग के लिए सरकारी मास्टर लगे ओखनी कहे कि यूपी भी आइलो बिहार से आइलो MP से आइलो हमर से कम पढ़ल लिखल प्रिंसिपल बन गेलो यानी अगर वो सरकारी नौकरी भी कर है प्रमोशन नहीं भेल तो लड़ाई केवल पढ़ल लिखल बेरोजगार के नहीं लगाए जे सरकारी नौकरी ओकरो लगाए आज कंपनी में चलियो टाटा में चलियो वेदांता में चलियो उषा मार्टिन में चलियो टेलको में चलियो टिस्को में चलियो HEC में चलियो हिंडाल्को में चलियो जहां जाना हो चलियो झारखंड के पढ़ल लिखल लड़का लड़की 3rd और 4th grade के नौकरी में हो जितना बाहर के जकर बाप के पिता जमीन नहीं गेल है अपनी बाबू बन के हो यहाँ हमर सोना झारखंड तो है स्थिति गिला यह परिस्थिति गिला बदले खातिर आज हमने अगुवाई करे है हमने के लीडर बने के शौक नहीं है अगर सिर्फ लीडर बने के शौक रहता तो बड़का बड़का पार्टी हमने के फोन करा है कि बोलिए ना कौन लोकसभा लड़िएगा बोलिए ना कौन विधानसभा लड़िएगा हमने एक के लाइन का लिए कि हमने विधायक सांसद ना बने लियो लेकिन आने वाला दिन हर एक झारखंडी विधायक सांसद से सवाल करतो नहीं तो अखियां में अखियां डाल के बवाल करतो। हमनी नेता बनना ही है नहीं तो आज कोई पार्टी में शामिल है जितना बड़का पार्टी में पैसों देता है गाड़ियों देता है टिकटों देता है कि धनबाद से लड़ी रे छोड़ा कि गिरिडीह से अब यदि मन नहीं करो तो रांची राजधानी से लड़ेबो। लेकिन हमनी आयल है झारखंड के जो पीड़ा है झारखंड के साथ जो अन्याय है ओकर में चर्चा करे आयल है 23 साल के झारखंड के हिस्सा मांगे। कहते हम लोग को पता ही नहीं कि झारखंड के लोगों के साथ इतना अन्याय, इतना जुल्म, इतना, ये तो आप बताएं तब हम लोग को मालूम चला कि झारखंड के साथ इतना अन्याय होता है। तो जिस दिन दिल्ली के राजधानी सदन में जाके हमने चर्चा करवाए, सदन में जाके गोविंदपुर के बाद, निरसा के बाद, झरिया के बाद, सिंदरी के बाद रखवाए, पूरा देश जानता है, पूरा दुनिया जानता है, तब नियम बनने से कोई रोक नहीं सकता है। आज हमने के वर्तमान सांसद हो, सांसद सबके वो कुर्सी नंबर व्यवहार, भले स्कूल में सीट नंबर फिक्स ना हो, लेकिन सांसद में वो कुर्सी नंबर फिक्स व्यवहार। तोरा रोज हो कुर्सी में बैठे है तो संसदवा की पान खोका के पूछिए कि तेरा कुर्सी नंबर कितना लगो, यदि बताए तो मैं देबो। तो आज चूंकि एकरा कोई तकलीफ ना है, एकर बेटा बेटी दिल्ली में पढ़ ले, कोई विदेश में पढ़ ले, ओकरा कोई मतलब ना है। प्लस ओकर पुश्तैनी घर बलिया में राखल है, धनबाद में यदि कोयला से धांसियो गेलै, आग लागि गेलै तो बलिया में ओकर घर राखल है। तो और कहाँ हो, तोहनी कहाँ घर हो? रामपुर एक बात कहीं हो कहो ओकर बलिया ही घर हो। माननीय श्री श्री पीएम सिंह साहब के बलिया ही घर लगो। यहाँ यदि कुछ हेबो करता है, आपदा विपदा भुखमरी बेरोजगारी कोई असल माहौल, वो बलिया चली तो कोई कहाँ जीवे, कहीं ना जाए पार में। हादे परब आयला, सोहरा आयला, दसै आयला, जो ना बापे घर बापे भेड़ा काटी के खिया तो, लेकिन की कहतो पता हो, ए नोनी दोना दिए पार वो कोना ना दिए पार। जा बापे घर जा ना, दसई सोहराय में जा, बापे घर घूरी गया बा, बात बात में कहीं हमें बापे घर चली जाबो। हमार भाई ही कर है जो बाठी भाई की कहतो पता हो, नहीं भाई नहीं कहतो, भाई के जो छुआटा जो कॉलेज जाओ वो की कहतो पता हो कि एक हुआ आयल हम बेसे करल है तो हमें कॉलेज चाहलिए धनबाद, तो जाबे बलियापुर तो गोविंदपुर गाड़ी मिलतो, तो ऐसा कर हुआ कि रोज रोज पेट्रोल खर्चा करबो, चलना एक बारी दूटा काम भई जतै, हमें कॉलेज कामो करी लेबो और तोरा गोविंदपुर है तो ससुर घर गाड़ी टा चपाई देबो। दो से तीसरा दिन जै सोचा है बापे घर है ना, तो दो से तीसरा दिन बाद तोरे भतीजवा में कहतो चल छोड़ी रखो, केते पेट्रोल टा पुराबो, चल हटाई हमें कॉलेज और तोरा बोलियापुर गाड़ी धराई देबो। कहतो कि नहीं, यानी जे कुछ हुआ हो यह जगह तय हो, और इटा तबे बाजतो जब तो अपन शिक्षा के, जब तो अपन वोट के शक्ति के समझ भा, और जब तो 2024 में बदलाव कर भा तबे बाजतो। चूंकि तोहनी गांव तो तनी भीतरे है, सही खातिर बाहर लोग के जमीन किनल नहीं हथो गया, लेकिन हिंदे गोविंदपुर के रोड, हिंदे साहेबगंज वाला रोड, टुंडी वाला रोड में हमनी लोग के दोमे जमीन में ची डाला हो। हम एक लाइन कहबो, टाका यदि सिराए जातो तो टाका 10 बछर बाद कमाए लेबा, यदि आरो कोनो खाक सामान हो बेड़ाई गेलो बेकार भई गेलो तो ओते बनाए लेबे, लेकिन जमीन बनाए नहीं पारबा। एक बात याद रखिए, जमीन नहीं बनाए पारबा। सही खातिर हमें रिक्वेस्ट करबो, यदि जरूरत पड़लै और यदि तोरा टाका जरूरत पड़लै और जमीन बेचे जरूरत पड़लै तो एगो किडनी डा बहरा के बेची दिहा, लेकिन अपनी जमीन नहीं बेचिया। किडनी डा बेचबा तो एक एगो लोग के दर्द बताए, जमीन डा बेचबा ना तो जान छोवा गिला आयल नहीं होकर आने वाला पीढ़ी के ऊपर दर्द का भुगते हैं। सही खातिर हमें रिक्वेस्ट, खासकर गोविंदपुर प्रखंड बहुत जोरदार जमीन के लूट भई गया हो, यहाँ के सीओ पर पेपर में खूबे पढ़ाई है, तो सही खातिर गोविंदपुर के लोग के हमें सचेत करे चाहबो कि जमीन के बचाई के रखिया। जमीन बाजतो तो जिंदगी टा बाजतो, और जमीने नहीं तो है गुलगुलिया नियर एगो ढेका लेके। एगो भौंक के ठिकाई के मारी के मोचरी के पकाई के खाए तो भौंक गिला करो घर द्वार हले गो दीदी गिला मौसी गिला मामी गिला काकी गिला दादा गिला भैया गिला बुलबुलिया गिला करो घर रहा पूछी के देखिया कि तोर घर कहाँ लगलो, कहतो दिल्ली लगल, केहू कहतो हैदराबाद लगल, कुछो कहतो, लेकिन आज ओकर यहाँ एक बित्ता जमीन नहीं है। तो देखी ले जकर जमीन नहीं ओकर जिंदगी नहीं। सही खातिर अपन माया कर भाषा और बापे कर हासा बचाए के रखिए। हासा माने जमीन। हमें एगो उदाहरण दे के बुझा दियो कि जमीन कर वैल्यू की और किसान कर वैल्यू की। अच्छा अभी धान तो सभी रोपल है ना, धरती के जितना मानुष है वो कोनो धर्म माने ओकर इच्छा है कि जखन हमें संसार से विदाई लेबै तो पुण्य करके विदाई लेबै, इच्छा रहेगी ना। अच्छा एक बात बताओ, पुण्य के काम की लगे? ऐसे पुण्य के काम तो बहुत सारा लगे, लेकिन हमार मानना है भूखे के भोजन कराना सबसे बड़ा पुण्य लगे ना। आप देखे किसान कितना पुण्य के काम करा है। ये बात के लिए खातिर बतायो कि आने वाला जो नूतन भोजी गला भाई गला हो अपने कहते हमरा गोबर कैसे गमक लगे है, तो जब दिन किसान एक धिया पुता के गोबर से गमक दिया लग तो सदन परलय आई गला हो। अभी तो नहीं धान रोपल है, 1 महीना बाद 2 महीना बाद धान तो पकी जाता है, पकता है ना। तो धान का जखन पकता है तो सबसे पहले क्या खाता है? ककर आहार बनता है गो। हाँ नुनी ककर आहार बनता है? ए पिलकी नुनी 5वां क्लास वाली, धान का जखन पकता है तो सबसे पहले ककर आहार बनता है? मूसा गिला। सबसे पहले जखन खेते धान पकाए तो सबसे पहले मूसा खाए। अब एक बात बताओ, जब मूसा पे तोर धान डा खा लो तो तोरा आशीर्वाद देतो कि नहीं? कि ये चाचा जैसने रहिए, सुखे रहिए, संपन्न रहिए, तो चलती हमार गिदर बुतरू हमार जेनी छुआ पेट भरल है तो कभी खाली नहीं रहिए। बताओ एक से बड़ा पुण्य कहीं मिलतो? अब धान डा काटी दिली, जखन धान डा पाकले तखन मूसा खालाय, काटल बाद बाइल गिला गिरी गेलो, तो बाइल तक गिरी गेलो तो क्या खेलो? चेरा गिला खेलो, चिनगिनी गिला खेलो, सुगाई खेलो, मैनाई खेलो, बोके खेलो, खेलो कि नहीं? ओहो आशीर्वाद दिलो कि ये चाचा जैसने रहिए तो सुखे रहिए, तो चलती हमार घाट का भरल है, तो चलती हमार परिवार पेट भरल है। आप तो मोड़ा लेके खरिहान में डिगा दिले, डिगा ली ना, खेतवा में मूसा में खेलो, बाल गिरलो तो चेरे चिनगिनी खेलो, और खरिहान में जैसे डिगेले क्या खेलो? ध्यान से देखिया, पिपरी गिलाई घर बना देते, पिपरी गिलाई खोटा पोटा जे हो से गिलाई घर बना देतो, ओखनी करो पेट भरले कि नहीं? यानी तोर अर्जन देख ककर ककर पेट भर है, मूसा भरले, चेरे चिनगिनी भरले, खेते जखन डिगाई गेलो तखन पिपरी गिला भरले। अपने तो माड़ा घुरेले, माड़ा घुरेले ना, माड़ा घुरेला ना, माड़ा जखन घुरेला तो धान एक दिगे और पुआर एक दिगे, कि पुआर तो हमनी खेलिए नहीं, गाय गोरू के लाके दे लिए। आप पांच ले धान का के कुटलिए ढेकी, अभी ढेकी ना है, अब तो मशीन आई गई, खैर कोई बात नहीं, बुरा नहीं माना ये। तो जखन धान का कुटाले तो भूसा एक दिगे, चार एक दिगे, भूसा की हमनी खेलिए भाई भरत गिला के दे लिया कि ना? ओहो आशीर्वाद दिलाई कि जैसने रहिए सुखे रहिए। ओकर बाद पांच ले चोरा, तो कि चोरा हमने डायरेक्ट मुहा में भर दिलिए, चोरा डायरेक्ट खाई गला की नहीं ना, सूप से लेके पोछरला तो पोछरला तो एक दिगे बेसका चोरा और एक दिगे खुदी चोरा, खुदिया हमने खेलिए मुर्गी चेंगना। ध्यान से सुनिया कि तोर अर्जल धान कितना कितना जगह से फिल्टर भाई के तोर ही आवो, खुदिया क्या खेले? मुर्गी चेंगना खेला। ओकर बाद मैया मोसिया में डबकेलो अघन, डबकेले ना, ढारले, तो ढारल बाद मड़वा के पीले हमने छगरिए पठरुए। ओकर बाद भतवा हमनी खेलिए, तो भतवा खाए बाद कुछ जूठा भई गेलो, जब जूठा भई गेले तो ककरा देलिए? बोलिहा बहराई के लोह लोह बड़ा कुकरा के देलिए। तो सोच के देख हमने अर्जल हमर खेते अर्जल सामान तक कहाँ तक जावे। मूसा के गेलै, छेरे चिनगिनी के गेलै, पिपरी खोटा के गेलै, महिष काड़ा के गेलै, गाय गोरू के गेलै, मुर्गी चेंगना के गेलै, छगरी पठरा के गेलै, लास्टे बड़ा कुकरा के गेलै। सही खातिर कहलियो जैसने यहाँ 2 बित्ता हो 4 बित्ता हो अपन बापे के खेत के है बचाए के रखिया। हमनी के लड़ाई के उद्देश्य हटा लगाए कि नौकरी चाकरी के साथ साथ शिक्षा स्वास्थ्य के साथ साथ अपन खेती करे वाला जमीन के भी बचाए के रखना हो, नहीं तो आने वाला दिन कुछ नहीं हो। क्योंकि सांझ भय लगले तो ज्यादा समय यार नहीं लगो। उम्मीद करे है जे बात के लिए हमनी कहे लगले तो नहीं बुझी गेला। चूंकि my मौसी तोहनी संख्या ज्यादा हो, तोहनी के भी राजनीति के अर्थ समझा तो तोहनी के भी वोट के शक्ति के अर्थ समझा तो तबे जाके बदलाव है। तो और 24 में सारा दारोमदार तोहनी ऊपर हो, कहे कि पुरुष से हो अखनी के होटल में बैसाई के खियाए पियाए दिल अखनी भूल तो कौन टाइगर कौन जयराम मा तो की कहल हमरा याद ना हो भूल तो। फिर अखनी पीएम थी काका जी कैसे है काका जी कर लगे तो अखनी समय लगता है, धीरे धीरे अखनी बदलता है, लेकिन फिलहाल तोहनी के बदले को तोहनी के क्यों किने नहीं पारतो, तोहनी के क्यों भूलबे नहीं पारतो, कहा कि तोहनी एक स्त्री लगा एक महिला लगा। अब ये परब आयल है जी हाँ ना, नौतन भौजी के लेके लुगा किने ला गोविंदपुर बाजार से विकास से अपन बहू के लेके जीते 17 गो घंटा 17 गो डिजाइन 17 गो रंग देखलवा दे के लुगा किन के और आयल बाद 2 दिन बाद का कोई भी पसंद नहीं है। एगो स्त्री के लोग आसानी से भूलबे ना, सही बात लगे कि ना? सही खातिर तोहनी के भूलबे नहीं पारतो, तोहनी के धोखा नहीं मारने पारतो, तोहनी के कीने नहीं पारतो। 24 में तोहनी के अपन वोट के सही इस्तेमाल करना हो ताकि हमनी के दिल्ली जाए रास्ता मिलता है। अगर दिल्ली जाए रास्ता मिलता है तो पूरा झारखंड के कमाई के रखी देते। और चूंकि हम विशेष रिक्वेस्ट करबे जितना भी दादा है बदलाव तबे आते जब तोहनी सांझे बाद ले हा काकू पढ़ी लेते हैं जा आप थोड़ा दिया ज्ञान दीजिएगा, बुजुर्ग आदमी है। बेरा डुबले बाद ले आते रामपुर गांव बेहस गांव लगा यहाँ ना ले तुम बढ़िया बात है ना ले तुम ले आते तोहनी की कर हम आए। देखा जब तक समाज से जब तक झारखंड के समाज से नशा के कंट्रोल नहीं भतो हमने 2 बच्चर कर 2000 सभा कर चाहे 20,000 सभा कर कोई बदलाव नहीं है। जितना भी दादा तोहनी पिया है तोहनी से हम एक लाइन कहबो, तोहनी से हमर रिक्वेस्ट है जब तक तोहनी नशा में नियंत्रण नहीं करबा बाहर के विधायक में नेता मंत्री में नियंत्रण नहीं भतो। कहे कि ओकरा नॉलेज में हो कि झारखंड के लोग के रोजगार से वास्ता ना है, झारखंड के लोग के एजुकेशन से वास्ता ना है, झारखंड के लोग के पॉलिसी से वास्ता ना है, झारखंड के लोग के पीएफ से वास्ता है, उनका हमें दे देना। अखनी आज साल के झारखंड में अनुभव करी लेला हो कि झारखंड के लोग के जरूरत की लगल, तोर जरूरत पॉलिसी नहीं, तोर जरूरत नियम नहीं, तोर जरूरत एजुकेशन नहीं, तोर जरूरत एम्प्लॉयमेंट नहीं, तोर जरूरत पीएफ के लगो उड़ा दिए पर पीएम सिंह पी के तोरा दे दे। तो जब तक ईटा से नाता नहीं तोड़ में दिल्ली के सपना तो छोड़ रांची के सपना भी हमने कहते दुर्लभ बा। भले आज तोनी के कहे में सुने में अच्छा लगो हो, अब की बार युवाओं की सरकार 24 में ये करेंगे वो करेंगे। एक बात सीधा जान ले, राज में तबे बदलाव है तो राजधानी में बदलाव तबे है तो जब तोर में खुद बदलाव है, जब तोर में खुद बदलाव है तो राजधानी में बदलाव हो, दिल्ली में बदलाव हो। तो यदि तोर में बदलाव नहीं है तो लिख के ले ले दुनिया में कहीं बदलाव नहीं। नहीं कल कि उम्र भर हम कि उम्र भर हम यही करते रहे, धूल चेहरे में थी और आईना रहे, कि जिंदगी भर हम यही करते रहे कि धूल मेरे चेहरे में थी और हम आईना को साफ करते रहे। तो आईना मत साफ करा, आईना साफ कर लेना है तो चेहरे बेकार देखा हो, चेहरा यानी खुद के साफ करा, आईनवा ठीक हो। हमनी ठीक न था, हमनी मौत लेके वोट देहा, हमनी पोल्ट्री मुर्गा हार गिला चबाई के वोट देहा, हमनी हमार माई मौसी गिला 4 घंटा बैसी के थोथी कुटी के चुगली करबो थोड़, लेकिन चुनाव के बारे में नहीं जानबो। एकनी को दोष है तो एक दोष थोड़ी है, एकनियो कहूं बैसी गेलो गोतनी गिला ए लो आओ ना बैसी ले ना जागे जे नहीं जे भात का पर अधंडे तो को आओ, जैसी मना करे नमटी फुटानी भाई गेलो तनी वैसे कहे से भाव भाई गेलो हो, लास्ट वैसे हले और गाय सुने से अच्छा ओकरो वैसे हले और वैसा बात की कह तो सही तो सुनी ले, वैसा बात कह तो हेलो सुनो ही ना ही ना फल्ली कर गोतनिया ना एक नंबर कुटनी हो गेला, फल्ली ससैया ना एक नंबर छहत्तरी लगाए गोतनिया के खाए लेना दे है, फल्ली बेटिया एकदम मलके लागल है। और 4 घंटा बाद की कहतो पता हो जाए दही हमर की, जब तक कोन्हो ना आए, जब तक कोन्हो ना आए तो 4 घंटा काहे बर्बाद कर ले थोथी कुटे में, जब तक कोन्हो ना आए तो 4 घंटा काहे बर्बाद कर ले, 4 घंटा बर्बादे करे खलो तो अपन बारे बर्बाद कर दले कि तोर लोगवा कहाँ हो, काम कर हो कि उल्टा हो, तोर छुआ कहाँ हो, 4 घंटा बर्बादे करे खलो वैसी के कचहरी करे खलो तो अपन बारे चिंता कर दले। ओकर ससैया जैसने है रह दी ना तो की करबे, ओकर गोतनिया जैसने है रह दी ना तो की करबे, हाँ यदि तै कोनो करे पारबे ओकर घर उठी के जो और सुधराई के आओ, कोई लास्ट की कहे हमर की तोहनी को चर्चा करे हतो, तोहनी को बुझे हतो, तोहनी को जाने हतो, तोहनी को लड़े हतो। आधी आबादी अगर आधा ना जान पाए, अरे पूरा नहीं तो कम से कम आधा जाना, आधी आबादी जब तक आधा कर नहीं करवा कोई बदलाव नहीं। तो सही खातिर हम बार बार कहिए, हम बार बार अपन भाषण में महिला के ज्यादा संबोधन करिए, माए मौसी गिला के कहे मैं इतनी मरद बेटा फटफटी लाई के अपनी लगाटा चली जातो, अपनी निरसाक बाजार और गोविंदपुर चली जातो, तोहनी कहाँ जाता सही खतरे में तोहनी के स्पेशल कहिए। और तावर नहीं जागुहा तो कैसे घटाई सोची के देखा, दिल्ली मान तोहनी जैसा जैसा हमनी के माए मौसी गिला कर जैसा जैसा, सिर्फ दिल्ली में लगभग 1 लाख महिला नौकरानी के काम कर रहा है, 1 लाख। झारखंड के दस्तावेज एगो किताब है जकर में हमें पढ़ल है, 1 लाख हमनी के माए मौसी बहिन हमनी के दीदी गिला झाड़ू पोछा के काम कर रहा है। बताओ कहे पॉलिसी नहीं रहे कारण, नीति नहीं रहे कारण, यदि नीति रहता है तो झाड़ू पोछा कहा करता है, बंदूक लेके पुलिस बनता है, कलम लेके मास्टर नहीं बनता है, छुरी कैंची के लेके डॉक्टर नहीं बनता है, बनता है कि नहीं? झाड़ू पोछा करे खातिर हमनी माई मौसी जन्मल है की, हमनी बहन गिला कोकरो घरे बर्तन मांजे खातिर जन्मल है की, हमार यहाँ कोयला, हमार यहाँ तांबा, हमार यहाँ अबराक, हमार यहाँ पत्थर, हमार यहाँ बालू, हमार यहाँ गिट्टी, हमार यहाँ पहाड़, कि हमार माई मौसी हमार बहन हमार दीदी जो अपने बर्तन मांजे खातिर जन्मल है, बिल्कुल नहीं। ओखनियो डॉक्टर बने खातिर, ओखनियो इंजीनियर बने खातिर, ओखनियो दरोगा बने खातिर, ओखनियो मास्टर नहीं बने खातिर जन्मल है। और एक तबे में तो जब तो नहीं जान में कि मास्टर नहीं कर काम भी लगे, मास्टर नहीं बनता कैसे बनते के तो नहीं के जाने हो। ठीक है, तोहनी गुजर जब चल गया पाकी गेलै, तोहनी चल गया पाकी गेलै, तोहनी मास्टर नहीं नहीं बनबे, नतनिया बनतो कि नहीं, नतनिया के बनेबे कि नहीं? ठीक है, तोहनी चुलिया पाकि गेलो, नहीं ना। तो आज तोहनी के सोचे तो कि कैसे बदलाव होता है। बदलाव है तो पढ़ाई लिखाई से, बदलाव है तो एजुकेशन से, बदलाव है तो भोटुआ से। बढ़िया नेतवा के वोट दिया तो नहीं तो इसने जीवन भर हमने प्रदेश में खटवाई, नौकरानी बन के झाड़ू पोछा करता है, बर्तन माजता है। और यहाँ बंगाली के भी पत्नी, बंगाली मैंने पश्चिम बंगाल, रुपेश मंडल तो नहीं ले लिए, हाँ क्लियर कर दे, हाँ मोदक का कोई नहीं ले लिए। बिहार, यूपी, महाराष्ट्र, गुजरात चल बेटी छुआ गिला यहाँ नर्स बन के है, यहाँ अधिकारी बन के है। चल जो वेदांता, वेदांता तो नहीं सुनल, बार बार हमने जान रहे मुआवजा खातिर। चल जो वेदांता, जितना बेटी छुआ सब बाहर के, तो कि हमने बेटी छुआ गिला झाड़ू पोछा करता है। यह खातिर हमने बाप को राज अलग करके दिलाई, ये तो नहीं बताओ यह खातिर दिलाई बर्तन मांगे अधिकारी बने खातिर, अधिकारी बने खातिर बाप को राज दिलाए। अब इधर तोहनी के तय करना हो कि अधिकारी बनना है कि नौकरानी बनना है। यदि अधिकारी बनना हो तो पढ़ा भी बताओ, और जे शैतान गिला गलत नीति बनना हो भरोसे हो। तबे अधिकारी बनना, अपन वोट के सही जगह दिया तो जे जाके दिल्ली में बात लगता है, जे राजधानी में बात लगता है, न पान खाए के फुटफुट फुटफुट ठोकते बंगलो सब पार हो। पान खाए के 1500 फुटफुट ठोकते रोड लाल करके पार हो गया। अब पान खाए वाला नहीं, पान खाए के होठ लाल करे वाला नहीं, जे झारखंड के सपनों लगाए अगर रक्त पान करे वाला चाहे जो दिल्ली में ढुक के बाप बाप करे। जब वो दिल्ली में झारखंडी स्टाइल में ढुकता है, पूरा दिल्ली के सदन ताकते रह जाता है कि कौन छोड़ा ढुकल रे, ओकरा के चुपचाप बोले। कभी 23 साल से तोहनी कहले हमें सुन ली हो, आज जब हमें कहे लगे चुपचाप सुन। आज ही बदलाव के घड़ी लगाओ, और बदलाव तोहनी के करे तो कहे 2024 में एक लाइन जान ले, यदि तोहनी पति घारे के कहलो कि एगो लोकमाई तनी पास आओ फल्ला के वोट दी है, इसमें कहे ना मामी गिला के मामा गिलाए, फूफू गिला के फूफा गिलाए, भौजी गिला के दादा गिलाए, दीदी गिला के दोनों गिलाए, नहीं बोलना कि एगो लोकमाई सुनना फल्ला के वोट दिया कहो आपस में टाका ले रहे। अभी की बात बताओ कि रहिए चुपचा मैं तो उल्टा भी देखो दू छाप नोकबा। ऐसने कहा के प्रधान कि लोग बाप एकदम रहिए चुपचाप, तो यहाँ खिने तो भी सामने देबो दू छाप घर में अगर बाप बाप सही बात रहिए चुपचाप। और सुन हमें की कहो कि कभी बताओ कि लोगबा कपार तो हमार लगाए, लेकिन इस सिंदूर तो तोर नाम के, घेचा तो हमार, कि हाथ का तोर नाम के, कि दही का हमार, और जितना हरद ले लिए तोर नाम के, तेरे छोवा तो हमार, लेकिन फलना बेटा, फलनी बेटा सुनो ना, गोमितपुरे मार्केट में क्या कहला कि फलनी बेटा लगे सुनो ना, नहीं ना सोब हमार, लेकिन तोर भाई गेलो 2024 में भटुआ हमार काम से दई क्या प्रधान की नहीं करना तो एकदम कहिया कि जो तो और हमें लगियो इटाई कही दलो कि हमें तोर लगियो, टिकली कही दलो हमें तोर लगियो, ये हमारा आभूषण के लिए कही दलो कि हमें तोर लगियो, तो हमार लगी की गारंटी हो। चल आज के करिया टीका ले हमारा नाम तो हमें सादा की सही खातिर 2024 में एकदम लोग बाप के बैसाई के और सीधे कहबा कि जिंदगी भर तोर सुन लियो, अब तो हमर सुन, तो हमर सुन। 2024 में वोट करना दिया खाए न जे दिल्ली में दहाड़ मारता है, हमने थोड़ी को हमने के दिया, जे दिल्ली में दहाड़ मारता है ओकरे मतदान दिया कहा। तो याद आना रेडी हाँ तो रेडी है ना। कहा कि तोर वोट तोर तकदीर के फैसला करतो, तोर वोट आने वाला पीढ़ी के फैसला करतो, तोर वोट तोर गोतनी से तोर झगड़ा में तो हेतो फैसला करतो। क्या पता हो जैसी वोट कभी बढ़िया नियम मन तो पढ़ल लिखल लगे तो एगो के प्राइमरी स्कूल में एगो के मिडिल स्कूल में मौका मिले तो तखन लड़ाई करना झगड़ा करना मौका ना मिले तो बढ़िया बेस्ट। अगर वोट देबे तो गोतनी से झगड़ा करे के मौका ना मिलतो। अब यदि गोतनी से लड़ा का तो पीएन सिंह के तो झगड़ा लड़ते रहतो जिंदगी भर। क्योंकि बढ़िया से अगर मतदान होतो तो तोहर बारे दिल्ली में राजधानी में बात होतो और 33% आरक्षण के चर्चा भेल हो ओकरो में बात होतो, प्लस झारखंडी हम बिहार के बेटी चौक साथ मुकाबला नहीं कर पाबै, हम बंगाल के बेटी चौक साथ मुकाबला नहीं कर पाबै, हम दिल्ली के बेटी चौक साथ मुकाबला नहीं कर पाबै। 33% से 3% मस्त 30% लूटी के लगी तो परदेसिया गिलाए सही खातिर तोरा झारखंडी आवाज जब हम तो झारखंड के स्थानीयता पे बात करतो ओकरे वोट देना हो कि बात कान खोल के सुन। ठीक है, ज्यादा नहीं कहबो, जटे कहबो कि अपन भाषा संस्कृति बचाए के चली है। हालांकि झारखंड में विभिन्न प्रकार के संस्कृति है, सोबिन अपन अपन संस्कृति बचाए के चली है, क्योंकि संस्कृति खत्म भेला इंसान खत्म भए जेतो। और हमने एक संस्कृति बहुत सुंदर मतलब है। अभी जितिया के कर वाला जितिया और करम करम पर्व के कर वाला ए पांचवा क्लास में नहीं कर ला की ई लोग का करम पर्व में पूजा हाथ तक कहने खड़ा करे हैं पोकी धेंधी झारखंड बहिन गेल इसने रखो धेंधिया लेकिया कहीं के करल है आगू बाटे बैसल है का हाथ नहीं खड़ा कर पा रहा है। अच्छा एक बात कहा, करम परम में की डाल कर लला करम जितिया कतारी। तो एक बात बताओ, करम में जब करम हला तो जितिया में कतारी कहा गई गले? कहा कि हमने करम किला के माने आओ करम परम में लगले बेटी छोड़ा किला, जितिया परम लगले मायक मायक लगले ना। तो कतारी दुनिया में एक गाछ हो, कतारी दुनिया में बहुत सारा गाछ है, लेकिन कतारी एगो ऐसा गाछ लगो जब जय वो गांठ हो ना कहां से माए बनी जाते हैं, नया पौधा बनी जाते, यानी कतारी में माए बने चांस ज्यादा हो, सही खातिर मायक परब है कतारी। और बात देखिया अभी बहुत सारा परब पूजा है, कोना दे दूब घास, कोना दे अरवा चार, कोना दे बैल पर चढ़ाती ना, लेकिन जितिया परब में हर सामान चढ़ेला बड़े का बेलंदड़ी घास और कौन पात कहे कहे नहीं गाछ गिला घास गिला संबंध दूध से बड़े गाछ के जहां तुम भी तहां से दूध बहारत हो और कौन गाछ के जहां तुम भी तहां दूध बहारत हो लगे कि नहीं, यानी माई का पहला काम की लगे किधर खातिर अपन दूध पियाना, यानी जितना पात चढ़लो सब गिला मतलब दूध से। यानी सोची के देख हमने परब भी करल है ना तो कितना अपन मतलब। अच्छा तोहनी अपन बाबा हाथ में चेक करना कि लोहा मठिया पिघला दीदी पिघला तोहनी के ना के बिहार के पगली गिला तोहनी माथा का लड़ा लेके डोले उधर तोहनी अभी लेट आओ हम एगो तोहनी जिंदा रहो तो तोहनी ससुर घाट चाहे मुर्गा तो काटवा चाहे एगो बाड़ भात खेले। अच्छा एक बात बताओ, जब तोरा कपार पे इतना बड़ा सोना दिए पर लो 1 किलो सोना आधे लादी दे लो, घेचा दे 2 किलो सोना दे दे लो, काने नाके सोना दे दे लो, घोड़े रुपा दे दे लो, तो की कारे का 10 टांग लोहा कुटिया कह दे लो, इटा 10 टका दाम में ज्यादा है। जब यहाँ 50,000 50,000 1 लाख 1,25,000 1.5 लाख 1,75,000 यानी 2 लाख के सोना चांदी मिल गलो और है 10 टका घिसट करियस लोहा काहे असल माने हटकरे हो, बाकी जितना सामान तोरा पिन्हा लो उठा तोरा बापे घर पिन्हा दलो, बापे घर पिन्ह लेना, जितना सामान पिन्हा लो तोरा बापे घर पिन्हा दलो, नौतन लुगा नौतन चप्पल नौतन सैंडल एड़ी उसका सैंडल अभी भोजी गला देखे तो एड़ी उसका नौतन सैंडल नौतन हार। कठिया की तोरा नहीं दिए पड़तो बापे घरे। इधर नियम हो जखन तक पहिल बेर अपन ससुर घरे दुआर छकाबे अंगना के ढुकबे तखने मिलतो। यह दसे डर लगो लेकिन सारा नेग है कहीं सराय हो। बल्कि जखन चुमा ने तोरा बड़की गोतनिया में दिलो सोना, छोट लेडी सोना दिलो, फूफू सास में अलग सोना दिलो, एक घेचा सूत मिलो मिलो कि ना, लेकिन इटा एके गो मिलतो। असल दाम है का करे हो की दाम हो बताओ। कहे कि कभी कभी तोहनी के सवाल हो कि तोहर घर कौन टा, तखन तोहनी चुप मार जाए ना कि भाई हमार घर कौन टा। तभी लोहाक मठियारी देखाई कहबी कि हमार घर कौन टा। लोहाक मठियारी देखाई कहबी कि हमार घर कौन टा। रहे लोहाक मठियारी बतू कि तोहर घर कौन टा। लोहाक मठिया माने कि तोरा आज नया परिवार में डाकी गलो की खातिर आनलो, लिपस्टिक पाउडर गाजर करे खातिर, फिल्म सिनेमा टीवी देखे खातिर नहीं, तोरा आज आनलो ई परिवार तक भार लिए खातिर आनलो हो, से खातिर तोर हाथ में दुनिया का सबसे भारी सामान लोहाक मठिया पिन्हाएगा। लोहाक मठिया पिन्हाएला हो। यह लोहाक मठिया के मतलब लगो कि तोर हाथ में लोहाक मठिया यानी घास हो। ठीक है। और जा चुकी हमने झारखंड सरकार कितना अन्याय कर रहा है, कितना पांच बीन के काम कर रहा है। आज तो नहीं सुन लिया अनिता महतो नाम के फुटबॉल खिलाड़ी जो भारत टीम के फीफा वर्ल्ड कप अंडर 17 खेल के लाए, 6 गो में 5 गो के 1 लाख रुपया राशि दिलाए, लेकिन अनिता महतो में तो आज सोचे तो कि राज्य सरकार कितना मतलब एक आखी गाजर और एक आखी खेड़का वाला काम कर रहा है। तो खैर सब के उत्तर 2024 से मिलता है, तो तैयार रहिए, तैयार है ना? ठीक है। सबके जाति खातिर बड़ा बात है क्या? अरे की खातिर जहाँ का सुखे ना सुखे रहा नोनी सब। हाँ की खातिर दिल्ली नोनी तो नहीं बताए नहीं, मैं तो लोग के लिए मीडिया के लिए कहतो कि छोटो के जरिया से टाइगर पैसा ले बोलो की खातिर दिल्ली नोनी अरे पैसा के लिए की खातिर दे आ गए। आप मुख्यमंत्री बन जाएंगे इसलिए। 2024 में आप जब मुख्यमंत्री बनेंगे इसलिए आपका एक पैसा काम आएगा। क्या ढेर सारा प्यार पता नहीं 24 की बेहतर नहीं पता, लेकिन जब तक हमें जीतना ही है तो हमें के हक अधिकार खातिर हमें हमेशा खड़ा रहो। तो हमें सोचे रहिए बढ़िया से पढ़ाई लिखाई करिए, ठीक ना? बदल है नहीं भाई जाए ना तो बता कहाँ तो बेटा छोड़ लगे ना, बड़ा बेटा लगे ना और बताए गए कोई धोनी के बहुत बहुत धन्यवाद धोनी साहब, धोनी प्यार ठीक हो, धोनी सुनते रहिए, धोनी किसी घर भी जाओ बिहार जी को बता। हाँ धोनी जी कहाँ गए? हाँ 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 अपने अपनी कहा सुखेरा नोनी सुखेरा बोलो बात कहियो सुखेरा सुखेरा के की खातिर ध्यान नहीं रखे की हाथ नहीं कहीं राख लोग के लाके। आप 2024 में मुख्यमंत्री बनेंगे इसलिए हम लोग चंदा जमा किए हैं। खैर हमने तो अब ये तो हमने अपना प्यार दला कि हमने तो अमेरिका के राष्ट्रपति बना दला, अपना प्यार ओकरो नहीं मिला होता है। अभी व्हाइट हाउस के हमने हीरो बना दला तो झारखंड है। ठीक है उन्होंने साहब प्रयास करवाए 24 में क्यों मुख्यमंत्री बन उठा मायने रखा है। एक विचारधारा में बदलाव होना चाहिए, व्यवस्था में बदलाव होना चाहिए, झारखंड के जो राजनीति के गली है कहाँ बदलाव होना चाहिए। हमने पढ़े लिखे वाला बहन सब निराश नहीं होता है, पढ़े लिखे वाला भाई सब निराश नहीं होता है, खटे कमाए वाला मजदूर सब निराश नहीं होता है। हमने इसका प्रयास करवाए, थोड़ी प्यार खातिर, थोड़ी स्नेह खातिर कोटि कोटि आभार रखा है। हाँ देखो कुछ कह काम की गई जा।